जय भीम, नमस्कार, जोहार, गोर लगी हम सभी दर्शक मन के और हमारा आज के मेहमान डॉक्टर कमल कुजूर जी के। तो आज हमरे बहुत ही महत्वपूर्ण विषय के लेके चर्चा करे जाती। हमरे कर चर्चा के विषय है के rise of early deaths in modern times। तो आउ आगे बढ़िला और हमरे कर सर से ई विषय में चर्चा करीला। तो सर, हमरे मन के बताऊ, प्रारंभिक मृत्यु या अर्ली डेथ से हमरे का समझिला? देखो, ये जो रोरेकर जो सब्जेक्ट है के, बहुत इम्पोर्टेंट सब्जेक्ट है के और कॉन्सेप्ट के हिसाब से जे अर्ली डेथ हुए या pre mature death कहिल हमरे में या प्रारंभिक मृत्यु कहिले, असमय मृत्यु भी हमरे कही थी चीज के। जे मृत्यु हुए थे आदमी के, ठीक है के आदमी मर जाते हैं तो प्राकृतिक एक सिस्टम है के जे जन्मी सके पर मोरखे पड़ी, लेकिन सब चीज का एक लाइफ एक्सपेक्टेंसी रहेला। जैसे कि कहे के मतलब है कि जे एगो बिलई एगो समय तक जिएला, एगो कुकुर एगो समय तक जिएला कि एगो कोनो भी प्राणी एगो समय तक जिएला, वही लोग आदमी कर भी एगो समय आए, इस समय तक एवरेज उम्र तक ई आदमी जियल कही के। लेकिन आजकल देखल जात है जे बहुत जल्दी ही आदमी कर मृत्यु हो जात है। तो एक मतलब है कि आजकल हमरे एवरेज धरेला 65 to 70, हमरे मन एवरेज धरेला कि इतना साल में आदमी इतना दिन तक जियल कही के और 70 के बाद तो बहुत ज़्यादा बुढ़ापा भी आ जाला आदमी के। लेकिन हमने कभी कभी देख पाई थी चीज़ के कि 45, 50, 55 में ही आदमी डेथ कर जाते या कभी ऊपर आगे भी हो जाते डेथ। एकर वजह का है कि हमने के खोजे के और के चर्चा में आई जी के बात के क्लियर भी करे के जे ई सब का कारण सब है के जेकर कारण से बहुत जल्दी आदमी के मृत्यु हो जाते हैं और हमरे यही चीज के कहिला अर्ली डेथ। आज के समय में अर्ली डेथ्स का कर वजह से बढ़ते जाते? देखो, एकर बहुत सारा कारण है। अर्ली डेथ कर पीछे बहुत सारा कारण है और हर एक सेक्टर में अलग अलग कारण बताएला कि एकर चलते अर्ली डेथ हो दे कही के। तो सबसे पहले कारण हमरे जे देसीला सेटो है कि जे आदमी मन बहुत ज़्यादा नशा पान करे ना। आजकल बहुत ज़्यादा लत लग जाए आदमी के, नशा पान करते हैं आदमी। तनाव से भी आदमी कर सेहत खराब हो जाते है, ऊपर से भी आदमी का देहांत जल्दी हो जाते है। और आजकल जे हमरे मेडिसिन खाइला, दवाई खाइला, जो बीमारी होल से हमरे मन बुखार होला तो फट से हमरे बिना देखले जुगले कि हमरे मन एक ठो दुकान से पैरासीटामोल के लिए खाई देविला। कोनो भी होते हमरे के लिए, हमरे इंस्टेंट माने तत्काल हमरे के ओकर समाधान लगे से कारण से हमरे मन तुरंत जे मिले हाथ में हमरे के से के हमरे किन के खाई लेविला। लेकिन ये मेडिसिन से हमरे खाती शरीर में एकर कितना को साइड इफेक्ट्स हुए थे या ओकर कोनो किस्म कर काज हमरे कर शरीर ऊपर में कौन ऑर्गन्स में या कौन अंग में हमरे कर उठो असर करे थे, कितना मन का असर करे थे, से कि हमरे ख्याल नहीं करी। साथ साथ में देखल जाते है कि हमरे मन जे सब्जी किनी थे बाजार से और के हमरे घरे आन के पकाए के खाती, लेकिन कभी कभी देखिला कुछ कुछ सब्जी में जैसे हमरे किन के खा फले, बनाए खा फले, वो हमरे के उ जे खाद के यूज करे मन जे हमरे फर्टिलाइजर कहिला या इंसेक्टिसाइड्स कहिला या पेस्टिसाइड्स कहिला, जे के अनाज में देवल जाएला, जखन उठो खेत में रेल से बेला में, तो वो मेडिसिन कर एक ठो इफेक्ट वो फल में रह जाएला, वो सब्जी में रह जाएला और ओके पकाए के जब हमरे खाइला, ओके उ ओकर जे केमिकल रिएक्शन जे है, जे ओकर असर है, वो पोर्शन तो हमारे शरीर में चल जाते। साथ साथ में और एक दूसरा एग्जाम्पल्स भी रोरे में देख चाहब, सेटा हलो हमरे प्लास्टिक जे है कि हमरे बहुत अधिक मात्रा में यूज करे थे। काहे के मतलब है कि बिहान फजीर उठल बाद में से आदमी ब्रश से लेके पेस्ट यूज करे थे, ओकर बाद में चाय पिए थे या कोनो भी करे थे, कंटिन्यूसली माने सुबह से लेकर शाम सुतक तक, माने निंदाई तक हमरे प्लास्टिक के बहुत ज़्यादा यूज करी थी, जगह में माइक्रो प्लास्टिक्स में हमारे शरीर के भीतर चल जाते और कहीं ना कहीं जाके कैंसर का कारण भी बने थे। अब बात के बात हमरे मतलब कहीं जाती या कोनो जगह टहले के लिए निकली या घर ले की ऑफ टाइम हमरे करा है, तो हमरे का करेला? सबसे पहले जे अगर चाय पिए कर नशा रही, फटाक से एगो चाय दुकान में जाई और चाय दे तो कह के मांगी चाय के। तो संगे संगे चाय वाला का भी वहाँ रेडी रहेला डबके के लाके चाय और रोरे के दे देवी कप में ढाल के। आगे तो माटी के कप मिलत रहे, प्लास्टिक कांच कर कप भी रहे, लेकिन एखन प्लास्टिक कप बहुत चलती है के कागज कर कप के हैं, लेकिन ओकर भीतरे एगो प्लास्टिक कोटिंग करल रहेला, जेठो गरम पानी ओकर में गरम पदार्थ मिलते ही उठो गले के शुरू हो जाए, लेकिन हमरे के दिसेल नहीं। एखन माइक्रो प्लास्टिक्स ये सीधा सीधी हमारे शरीर में चल जाते और उठो हजम भी नहीं हुए थे, कहीं ना कहीं उ जाए के फिर हमरे के कोनो ठो ऑर्गन्स के, शरीर में कोनो भी ऑर्गन्स के इफेक्ट करे के शुरू कर। ओकर साथ में और भी रोरे में एग्जांपल देख चाहबो सेट, उदाहरण देख चाहबो सेट एक, जैसे कि हमरे मन के साइंटिफिकली कहल जाएला कि सिल्वर के बासन में नहीं खाए के लगी, लेकिन भी एखन भी गांव भी स्तर में देखिला, शहर में भी देखिला कि सिल्वर के बासन में हमरे पकाए के खाती। यानी वहाँ जब खाना पाके थे, सेकंड ओकर में बहुत सारा केमिकल रिएक्शंस बन होए के लागे सिल्वर के पदार्थ से। वो भी शरीर में जाए, कहीं ना कहीं जाके हमें कोनो भी पोर्शन में एक जगह इफेक्ट करे थे। और एगो वजह यह है, एखन हमरे कर देश में फास्ट फूड का फैशन है। तो अगर शहर में जाप या एखन गांव में भी जा, भले एक ठो दुकान छोड़ के दूसरा दुकान सटले कई गो दुकान रहे पाओ जहाँ फास्ट फूड बिक्री हुए थे, जैसे कि मोमो होलक, चाउमीन होलक, या तो और भी बहुत सारा चीज मन फास्ट फूड कर आइटम, मैदा का आइटम मन मिलेला, जे कि डायरेक्टली हमारे हाइजेनिक ना ले खाना ठो। एकर हमरे बहुत ज्यादा सेवन करती और मैं बहुत के देखो भी ऐसन ये सब खाई के आदमी का सेहत खराब होए। ओकर साथ में हमरे अगर देखब तो सबसे आजकल माने कॉमन जिनिस, एखन जे युवा मन सब बढ़े के लायक हैं, छोटका छुआ से लेके युवा तक और स्पेशली महिला में के मैं देखो ना कि आजकल बहुत चलती जिनिस है गुटखा। ये सबके के पैकेट में हाथ में रोज 5 रुपया एक टाइम में लागी उमन के। 5 रुपया, 5 रुपया, 5 रुपया के सारा दिन में कम से कम 100 रुपया अगर खाए लेवे ना, एक पैकेट में गुटखा एक ही बेर तुबेन मुख बिक्रे में। जबकि ये गुटखा इतना माने डेंजरस है कि और एक मैं एग्जांपल में बता देबू। कभी एक समय हमरे मन एक बार एग्जाम एक्सपेरिमेंट भी कर रही, एगो ब्लेड के हमरे काट के वो गुटखा का पैकेट में ढुकाई के बंद कर दिली और 2-4 दिन बाद हमरे मन वो पैकेट के खोल ली, माने एक्सपेरिमेंट करे के लगे। सेकंड में स्टूडेंट रहो, स्कूल पढ़त रहो, तो देखे के मिलक जे वो ब्लेड में नहीं छोटा छोटा छेद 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 हो जाए, टोका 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 दिसे के लागे ब्लेड में। यानी हमने अंदाजा कर ली जे जब भी हमरे कर शरीर तो मांस और हड्डी कर बनल है के उकर में जब ये सारा चीज हमरे कर मुंह से के बार हमारे पेट में जाते तो पेट भीतर का क्षति करे होई। तो आदमी एक बार गुटखा तो वो तुबल बाद में थूक देवे ना पानी के, लेकिन गुटखा का कुछ असर तो कर जे केमिकल रहे से तो पेट में चल जाएला। पता नहीं चल हमरे के कि हमरे मन का खाली माने कोनो क्षति होला कि नहीं, हमरे बुझ नहीं सकली चीज के। काले हमरे मन एक छिन कर अपन मानसिक बैलेंस के ठीक करे के लिए हमरे मन चाबाइला कुछ। बहुत के देखब रो रे गाड़ी चलाए घरे मुंह में गुटखा रहेला, काले नींद लागल कही के। लेकिन एक तो आदमी का आदत है के और आदमी का सोच के ऊपर से कुछ भी नहीं थे, तो आदमी मन ये सब चीज के बहुत इजीली, बहुत ज्यादा चीज, ज्यादा मात्रा में आजकल आदमी मन गुटखा का सेवन करत है। तो ये सब चीज हमारे मन जे अर्ली चीज मन खाए थी, जेकर कारण से आज हमरे कर शरीर में भीतर जाए कोनो ना कोनो अंग डिस्टर्ब हुए थे, जेकर कारण से आज माने बहुत सारा बीमारी कर उत्पन्न होए के लागे और कहीं ना कहीं जाए कि जे अर्ली डेथ कर एक तो कारण है के। रोजमर्रा कर जिंदगी में एकर का प्रभाव पड़ेला? देखो, एगो चीज हमरे के बुझे के पड़ी, सेटो है कि हमरे कर जे डेली एक्टिविटीज है, हमरे रोज का बिहान से उठ के लेके शाम तक जब भी एक्टिविटीज रहे, हमरे में रात कन आखिरकार हमरे नींद आइला। लेकिन ओकर बीच में अगर हमरे मन अपन जे डाइट होएला, जे हमर शरीर में दरकार पड़े, जे तमन का प्रोटीन होलक, न्यूट्रिएंट्स होलक, जे भी कुछ हमरे के शरीर में दरकार पड़े के लिए एक ठो हेल्दी लाइफ रहे के, लेकिन से डाइट के हमरे पूरा पूरी फुलफिल नहीं करेला। और साथ में कभी कभी हम ये भेल जे इतना आलसी हो जाए, हमरे मन शरीर के कोनो एक्सरसाइज नहीं करीला, हिटेक तक हमरे नहीं हिटीला। बहुत बहुत के कम ऐसा देखो जे यहाँ से वो सामने एक ठो दुकान में जाए पड़े, सकले भी बाइक लेके जाए, हाँ, या माने हिट की जाल से भी हो जाए ठो। अब अभी पारबे हाल तो ये रूम से रूम बाइक में ही जाबे, अगर इतना अगर आलसी हो जाबे हाल, ऐसा भी आए। लेकिन ऊपर साथ साथ में आदमी मन होल जे बहुत कोई नींदाए नहीं ठीक से, कि नींद का कमी बहुत बड़ा चीज के फैक्टर है के आदमी के शरीर के। लेकिन नींद कंपलसरीली जितना आवर्स होए के चाहिए, 6 से 7 घंटा हो या 8 घंटा हो, ई घंटा ई जे टाइम है के कम से कम ई रेस्ट टाइम होए के चाहिए आदमी के। रोज ख्याल कर एगो चीज के रोज में कहो तो जखन ई इलेक्ट्रिसिटी जे है, करंट हमरे जे कहिला, एकर जब आविष्कार नहीं होए रहे से आदमी सांझ होते होते सुतत रहे और बिहान बिहान इंजत होए, माने सूरज उठे से आगे वो टाइम से मैंने उठ जात रहा है, यानी कितना घंटा नींद आत रहे मन हिसाब करो रे, बुझ जा बात के। सेकर आदमी के हेल्थ उससे रहे, बहुत स्वस्थ रहे आदमी मन, आदमी मोटा घटा रहत रहे, आदमी मन जल्दी नहीं बुढ़ात रहे, जल्दी केस भी नहीं पकत रहे और बहुत स्वस्थ रहत रहे। लेकिन आज के दिन में का हलक, जब से ई जे बिजली बत्ती जब आविष्कार हलक, तब से आदमी कर निंदाय कर समय बदल गेलक। एखन आदमी चाहल कि कम से कम 24 घंटा में कम से कम 23 घंटा काम करे के मिलक, 1 घंटा सुते के मिलक, खाली बीच चली। इस प्रकार का आदमी के रूटीन हो जाए। तो ई जे नींद नहीं होए के कारण से का होवेल कि आदमी कर शरीर भीतरे में बीमारी के उत्पन्न होके शुरू हो जाए। कल हमरे कर तो बॉडी भी इंजिन है के, उनके भी एगो रेस्ट का दरकार है। अगर हमरे गाड़ी चलाइला, कम से कम ओके हल्बी हमरे अगर दूर जगह जाती, हल्बी 1 घंटा चलाने बाद में हमरे को रेस्ट देला इंजन के ठंडा होए के लिए। से लोग हमरे का शरीर भी है के हमरे मन जब दिन भर बिहान से लेकर शाम तक वर्कआउट करे थे और हमर गतर के भी रेस्ट के दरकार है, तभी जाकर नया एनर्जी बनी, ब्लड सर्कुलेशन अच्छा से होगी। और ये सब कुछ कारण की वजह से हमें देख में रहते हैं कि हार्ट डिजीज मन बहुत ज़्यादा मिल जाते हैं। आदमी अचानक से स्ट्रोक कर जाते हैं, आदमी बहुत कमती उम्र में। ये जो काल को हुए थे, अच्छा अच्छा फिल्म स्टार मन, क्रिकेटर मन देखे में भी न्यूज़ में भी मिलेला। कि अचानक से मन डेथ हो गया, कुत्ते कुत्ते या कोनो एक्सरसाइज करते डेथ हो गया। एकर वजह का है? कि एकर वजह कर हमरे खोजे पर देखे सकब, जीवन बॉडी के रेस्ट नहीं देवत रहे, कोनो ना कोनो एक ठो कारण है करने से। और देखल ये भी जाते कि नींद कर वजह से और ओकर में आरेगो चीज मैं जोड़े के चाहबो रो के, सेटा है कि जे हमरे एक्सेसिव यूज ऑफ मोबाइल करी थी। मोबाइल पर कंटिन्यू हमरे मन अपन कनपट्टी में राखी थी। ये जे रेज मना है, से रेज से भी हमरे कर दिमाग में भी कर असर पड़े थे। बहुत जगह देखे के मिले थे कि ब्रेन ट्यूमर से आदमी मर जाते हैं कहीं के। ये भी एक ठो बहुत बड़का वजह है कि एकर साथ में और एगो चीज मैं रोरे के कहे के चाहूँ, सेटा है कि आदमी आज इतना व्यस्त हो जाए, बिहान से शाम तक व्यस्त हो जाए, आदमी का रूटीन के कोनो अथी हिसाब नहीं है। तनिक खाना खाइलक, हो गेलक, काम करे के तनिक खाइलन, आदमी पेशाब लागेला, आदमी के पैखाना लागल भी आदमी चिप के राखेन शरीर में जे नहीं, मैं तनी पीछे जाबो, एखन बिजी आओ, फिर काम करो। तो ये भी बहुत सारा कारण है कि जे कि स्टॉक के राखल से पेट के भीतरे में इकर से भी कुछ नया नया बीमारी के उत्पन्न होएला। और साथ में आरेगो चीज में रोरे में कहे चाहबो, सेटा है कि जे यूज ऑफ टोबैको, अल्कोहल तो मैं रोरे के कहबे कर लो, नशा पान कर बात है, लेकिन टोबैको ऐसा चीज है कि हर एक पदार्थ में एक टोबैको मिसाल है, हर एक पदार्थ में टोबैको मिसाल है। और इके हमरे मन ई जर्दा के हमरे मन को भी हर किस्म कर प्रकार में आदमी के कंज्यूम करे के लागे। और एगो लेटेस्ट चीज एखन जेटो सुने के मिल है, लेटेस्ट, बहुत ही लेटेस्ट चीज है जे आजकल गांव में आजकल ई जे दारू जे चीज होएला, दारू कर आजकल बहुत जगह घर घर में एखन दारू बिक्री होएला। और ई दारू ओरिजिनली जैसन कंपनी से बनल रहे से दारू ना ले, लेकिन उ दारू कर बोतल में रोड स्टिकर भी सेम पाओ। ओकर में जे ब्रांड लागल रहेला, जे मान लो कोनो एक ठो कंपनी है के ओकर नाम, वो स्टिकर हुआ बोतल एक हुबा हु बोतल हुआ मिली, लेकिन स्वाद दूसरा रही। कहे के मतलब है कि लोकल में प्रत्येक जगह में ही हुए थे, सारा भारत में ये चीज होए के लागे। हुआ घरे घरे दारू बन जाए, ओकर में का केमिकल मिसाए ना, सेंट भी उसने हो जाए, रंग भी उसने हो जाए और आदमी का नशा कर बात है के खाए के पड़ी, खाए के आवेन। कहे के मतलब ई बहाना भी मिले आदमी के, तो वो ब्रांड के मन खाते हैं बिना जान ले जांच ले। कोनो रिप्यूटेड दुकान से ले सकते हैं कोनो भी लिकर के, लेकिन नहीं, अगर अवेलेबल है घर भी रे, वहीं से खाबे। और इके खाल बाद में इतना ज्यादा आदमी का नशा हुए थे। आगे तो आदमी का नशा नहीं होत रहे उतना ज्यादा। आजकल तो ये सब ये लोकल जे मिले थे अल्कोहल में, के खाल बाद में आदमी और ज्यादा माइच जाते हैं। तो जेकर कारण से ये जे डायरेक्ट जे लिक्विड के मन खात हैं, ये डायरेक्ट पेट में जाते जाएगी, लीवर का पूरा फंक्शनिंग के पूरा पूरी उल्टा कर देते, जेकर कारण से हमें देखे बुझ सके थी जे नहीं, अर्ली डेथ हो गेलक। और जरूरी देखब एगो चीज, गाँव में जखन जाप रहे, गाँव में विजिट करब या कोनो कोनो शहर में विजिट करब, देखब जे यूथ मन कर चेहरा मन झुल जाए, लागत है कि बहुत बगरा उमेर हो जाए ओकर। ये का कारण है कि ठो और कुछ दिन बाद देखब उमेर गेलक कही के। लेकिन कोरोरे अच्छा से खोजब पर जाने सकब जे ये लोकल ये अल्कोहल में जे मिसाली होएला, ये घरे घरे का चप्पल के सड़ाई के बनाए ना और ओके कंज्यूम करत हैं, तो कंज्यूम करे बाद में अल्टीमेटली ओकर बॉडी का ऑर्गन्स मन फेल हो जाते हैं। ये सब कुछ कारण मन है के जेकर से बहुत अर्ली डेथ हमारे भारत में हुए थे। तनाव और मानसिक दबाव कालक है अर्ली डेथ का कारण बनेला? देखो, तनाव और दबाव जे के हमरे कहिला, से तो बुझक पड़ी हमरे के कि हमरे मन जब भी कुछ काम करेला, माइंड में कुछ लेके काम करेला, है कि नहीं? हमरे के माइंड में एक प्रोग्राम सेट हो जाला कुछ सोच करे कर आगे, तो वो प्रोग्राम सेट होने बाद में प्रोग्राम करते रहेला और हमरे काम करते रहिला। जब भी वो काम खत्म हो सके, तब तक हमरे का नया एक प्रोग्राम माथा में आ जाला मुड़ी में कि हमरे का और दूसरा का काम करे के, फिर ओकर प्लानिंग शुरू होला मुड़ी में। लेकिन ये काम कर बीच में कभी कभी हमरे कुछ काम के बहुत ज़्यादा प्रेशर के हिसाब से ले लेला, जेकर कारण से कभी कभी का होल कि हमरे का हार्ट बीट बहुत ज़्यादा हो जाल, स्पीड हो जाल या कभी कभी स्लो हो जाएगा, चिटो ओकर लेवल हो जैसे कर से बाहरे, तो तब ऑटोमेटिकली देखे पाबिल जी कि अचानक से आदमी में हार्ट अटैक कर रहे कहीं के। ये भी एक ठो कारण है के। और बहुत कभी ऐसा होल जे हमरे कभी भी आदमी जाए, हमरे मन आप होल कि काम करते करते हमरे कर बहुत ज़्यादा प्रेशर रहेला, बहुत सारा रिस्पॉन्सिबिलिटीज रहेला, लेकिन हमरे मन ओके टेक्निकली डील नहीं करके ओके हार्ट से ले लेबिल। कहे के मतलब बहुत ज़्यादा ओके गंभीरता से ले लेबिला और ओकर कारण से तो हमरे के टेंशन माथा में आ जाला। और कभी कभी ऐसा होल जे अगर सहक नहीं सकेल, बाद में आदमी कर माथा मुड़ी ऊपर बहुत चाप आ जाला और एकर से भी प्रेशर कभी कभी बहुत ज़्यादा उड़ जाएला प्रेशर, या तो बहुत कभी लो हो जाला प्रेशर। तो कहे के मतलब है कि एकर कारण भी आदमी मन हार्ट अटैक करके मर जाना। तो ई जे प्रेशर है कि हमारे माइंड में लेबिला, कहे के मतलब है कि अगर ई कोनो भी प्रेशर, काम का प्रेशर के हमरे अगर रूटीन वाइज बनाए के ये शेड्यूल बनाए के काम करब, भले एकर से हमरे बाचे सकब। लेकिन ज़्यादातर आजकल दिसल कि। यूथ मन आजकल बहुत जल्दी हार्ट अटैक से अफेक्टेड हुए हैं। प्रदूषण कर वजह से असमय मृत्यु होवत है, इकर बारे में रउआ का कहे चाहिए? देखियो, प्रदूषण के जे रउरे बात कहली, पॉल्यूशन में कहत इंग्लिश टर्म्स में, तो पॉल्यूशन एखन कोनो भी जगह में फ्री नहीं है। हर एक जगह में पॉल्यूशन से आदमी ग्रसित है। जैसन कि रउरे अगर पानी पिए भले भी पॉल्यूटेड है। रउरे माटी में अगर जमीन में कोनो चीज़ का रोपो, वहाँ पे रउरे का प्लास्टिक मिली कि वहाँ कुछ वेस्ट चीज़ मिली। और रउरे अगर जाप समुंदर में और वहाँ भी देखो वेस्ट, समुंदर में भी वेस्ट मन बहे के लायक है। और बाहर जब हवा में अच्छा शुद्ध, माने शुद्ध हवा पावे के, लेकिन साफ हवा पावे के लिए बाहर निकले, वातावरण में हल भी तो के नाक में धुंगिया पड़ी। गाड़ी कर धुंगिया होलक या तो कारखाना कर धुंगिया होलक या रास्ता कर धूला होलक, तो कई प्रत्येक जगह में प्रदूषण से आदमी मन भरल है, प्रदूषण से भरल है हर एक जगह में। तो इनडायरेक्टली और डायरेक्टली हमरे कहा भी बात के कि हमरे मन अगर सांस लेवी थी हल भी हमर नाक से वो सब ये कार्बन मोनोऑक्साइड वगैरह वेस्ट गैस मन जीवन ऐसे मन हमरे मन नाक से भीतरे लेवी थी लंग्स में और अल्टीमेटली लंग्स में जाके एक ठो बीमारी कर उत्पन्न होए के लागे। और अगर हमने पानी पी थी अनहाइजेनिक पानी में, जेकि हमरे मन फिल्टर नहीं करी या तो पानी का साफ नहीं करी, जहाँ तहाँ से जे कोनो होकड़े से हो या कुआं से हो हमरे मन पानी लेके पिए थी हले, वो पानी भी पता नहीं कितना मन वो पानी तो हाइजेनिक है। ओकर में हो कीटाणु मन है कि वायरस मन है, हमरे डायरेक्टली पानी के प्यास से कारण पानी के ले ली थी शरीर के अंदर में। ये भी है कि और जब हमरे मन प्लांटेशन करी थी, कोनो भी हमरे मन साग सब्जी लगाईला हमरे मन या तो कुछ भी खाद खेत में हमरे लगाईला, हमरे मन वो जगह कर माटी के बारे हमरे नहीं जानी जो सॉइल तो कैसन टाइप का सॉइल है के वहाँ उत्पादन कर देली, फल लोग खाई देली। लेकिन वो सॉइल में का होल कि फर्टिलाइजर हो या इंसेक्टिसाइड्स हो या पेस्टिसाइड्स हो, ई केमिकल मन के जे वहाँ यूज करल जाएला, अल्टीमेटली एकर इफेक्ट गाछ ऊपर रहेला, ओकर फल ऊपर भी रहेला। तो ई प्रदूषण कर भी एक ठो बहुत ज्यादा कारण माने ठोस कारण है कि जे आदमी कर अर्ली डेथ हुए थे। आजकल का खान पियन में का परिवर्तन हो है और स्वास्थ्य कर ऊपर एकर का प्रभाव पड़त है? देखो, आजकल तो ज़्यादातर आदमी प्रोसेस फूड, ये चीनी होलक, फैट्स होलक, जो कि वसा भी कहिल हमरे मन, हाँ, इके हमरे बहुत अधिकतर हमरे मन इके यूज करी थी। लेकिन आदमी बिहान के चा पी हले उ माने बिना चीनी या नून का चा नहीं पी ओके, लेकिन चीनी लगाई मोटा से, दूध लगाई, यहाँ तक कि दूध चाय जो हमरे पीला बहुत खतरनाक है स्वास्थ्य का। लेकिन एकर से बहुत बीमारी आदमी जल्दी पड़े ना और ज़्यादातर स्ट्रोक होए कर वजह भी चाहिए के। तो ये जो हमरे फास्ट प्रोसेस फूड मन के लिए भी थी, चीनी के बात करो, चीनी हमरे कितना लेते सारा दिन में? अगर हमरे 3 बेर चाय पिया फले कम से कम 4 चम्मच हमरे चीनी जाई। याद करो एक दिन का तो महीना भर में कितना कितना हमरे चीनी के पी जाती पानी संगे या चाय संगे। ये एक तो बात है। नमक रह, नमक हमरे कितना बेर लगा थी? जितना बार हमारे घर तियन पाकी उतने बार नमक यूज है हमरे घर। कभी कभी नमक छड़ा हमरे में नहीं खाइला, नमक के साथ नहीं खाइला। और रोजाना ऐसा कोनो दिन ब्लैंक नहीं जाई रउरे कर जिस दिन चीनी और नमक यूज नहीं हुई है घर में। तो इकर भी एक टाइप है, नमक जना हमरे खाइला, डायरेक्टली वो हार्ट के इफेक्ट करेला। यानी बेसिकली कहल जाए कि हाई ब्लड प्रेशर जब कराए सबका नमक कमती खाबा या लो सोडियम सॉल्ट खाबा। और शुगर जे पेशेंट जे डायबिटीज भुके के लागे से कि कहल जाए कि चीनी नहीं खाए के, लेकिन चीनी से ज़्यादा ओकर शुगर बढ़ जाएला। और आजकल कहा भेल कि डेली कर अगर हमरे खान पान के बात करब हले, अभी मन हाँ, खाना तो खाते हैं, ठीक है, पेट भर के खाते हैं, लेकिन खाना खाने में हिने उन्हें शरीर के नहीं मन ढीला डोला नहीं करत हैं, बैठे थे एक जगह में, जगह से मोटापा बढ़ जाए शरीर में। और एगो चीज याद करे के नहीं रहे यहाँ से तो है कि आदमी मन जे खाना खाते हैं, खाना खाल बाद में ओके रेस्ट करे, लेकिन पहुँचाए के लेकिन तनिक आदमी के एक्सरसाइज का दरकार पड़ेला। आदमी का मोटापा बढ़ जाते नहीं तो। और ये कुदा कुदी नहीं करे कारण से भी शरीर में बीमारी का रोग शुरू होएला। और एक तो इम्पोर्टेंट बात है कि जेठो से है कि जे हमरे मन आजकल अगर गोश आनी थी कीन के बाजार से हले, गोश के आधा खाप, आधा के फ्रिज में डुबा के रखीला, फिर दूसरा दिन फिर ओके दम गरम करके खाइला और तनिक बाइच जाते और दूसरा टाइम के लेकिन रखीला। और ओकर सब साग सब्जी में भी रखीला हमरे मन, लेकिन फ्रिज में राख के हमरे मन कितना दूर के का करे के लायक मुझे एक बड़ी बात के ये चीज के एक खाए के डेड बॉडी है के नहीं? तो मीट तो वो डेड बॉडी है के, तो डेड बॉडी के हमरे मन डायरेक्टली के बाद डिकम्पोज नहीं करके हमरे मन डायरेक्टली हमरे मन ओके खाती और राख देवे थी, ओके फिर सड़ा के फिर खाती, फिर गरम करके, जबकि वहाँ मसाला अगर गंद रहेला, ऊपर बासीपन के नहीं बुझाएला। तो इसमें हमरे सड़ा सड़ा के खाइला चीज के, इकर भी एक तो स्वास्थ्य असर शरीर में पड़ेला। और इकर साथ में हमरे मन मीट के साथ में कभी कभी हल कि मीट और मछली एक साथ में खाइला, तो बहुत के हल कि मीट मछली खाबा दूध के पिए ना, इकर भी एक तो इफेक्ट है शरीर में। और एगो चीज रउरे के जाने के पड़ी, से तो होलक कि आजकल हमरे प्याज काटीला तेल में लगा के, प्याज काट के जब आधा बाज जाए लोग हमें फ्रिज में रख देला। आदि के राख देवी ला फ्रिज में, लहसुन के राख देवी फ्रिज में, या कोनो सब्जी काटली तो आधा काट के आधा फ्रिज में राख देवी ला। तो ई जे राखिला, फिर ओकर बाद में कभी कभी भात बगरा है तो हमरे को फ्रिज में ढुकाई देवी, फिर निकला के फिर गरम करीला और खाइला। तो ये रीप्रोसेस जब होएला चीज कर सेकंड, वहाँ केमिकल रिएक्शन एक शुरू हो जाला। नया नया केमिकल कर वहाँ उत्पादन होएला, नया नया चीज, नया एक केमिकल कर रिएक्शन होल वहाँ और नया कुछ और चीज निकले ओकर में से। जे ठो जब हमरे खात ही पियत इस चीज के, तब जाके शरीर कर कोनो ना कोनो अंग के वो डिस्टर्ब करेला। और आदमी मन आजकल देखे के मिले बहुत जगह में कि पानी बहुत कमती पियन आदमी, तो जेकर कारण से ओकर अंग में भी पानी नहीं पुगेला शरीर के अंग में। ये सब खाए पिए कर हिसाब में से जे रूटीन है कि सेकर में से कुछ कुछ पॉइंट बने के जेकर कारण से आदमी बीमार पड़त है और आदमी का देहांत भी जल्दी हुए थे। आजकल का जनरेशन में अर्ली डेथ ज्यादा दिसेला, इकर वजह का है के? देखो, वजह होला कि आजकल के जनरेशन में भी आदमी मन हम अगर अच्छा से अगर सर्वे करब चीज की या रिसर्च करब, देखे के सकब कि ज़्यादातर रोड एक्सीडेंट हुए थे, ओकर बाद में ड्रग्स कर बहुत ज़्यादा जगह जगह आदमी मन ड्रग्स यूज करत हैं और कभी कभी डिप्रेशन हो जाला आदमी के, अवसाद जे हमरे कहिला, और कभी कभी हाई स्ट्रेस लेवल भी बढ़ जाला। और एक तो चीज का मैं इम्पोर्टेंटली जोड़े चाहूँ, सेट हो के आज हमरे अपन गार्जियन मन जे मन है कि नहीं, गार्जियन मन हमर छुआ पुता के हमरे मन कंट्रोल में नहीं रखे थे। वाहन चलाए घरी आदमी केयरलेसली या बहुत ही केयरलेसली आदमी मन गाड़ी वाहन मन चलाए ना और कहीं ना कहीं जाके रास्ता में हजारों संख्या में रोज को रोज एक्सीडेंट हो इंडिया में। एकर भी एक ठो वजह है कि और डिप्रेशन तो एक ठो कारण है ही कि आदमी में, युवा में, कि ये डिप्रेशन के कारण से भी बहुत सारा सुसाइडल केस में भी हुआ। लेकिन ऊपर से ज़्यादा कहीं ना कहीं अगर ये ब्रेन इफेक्टेड होएला, ब्रेन इफेक्टेड होल बाद में बॉडी इफेक्टेड होएला, बॉडी इफेक्टेड होल बाद में बॉडी का कोनो अंग पैरालाइज हो जाएगा। ये सब कुछ इम्पोर्टेंट कारण है कि जेकर कारण से हमरे मन देखे थी युवा मन में भी बहुत अर्ली डेथ हुआ है। और ये से फिर एक तो नया पॉइंट है कि जेठो है कि यूज ऑफ मोबाइल फोन्स। हमरे अत्यधिक आजकल दिन में हमरे मोबाइल यूज़ करी थी, मैंने हर एक चीज़ से ज़्यादा। हमरे अपने आप को जितना नहीं चीन, उससे ज़्यादा हमरे मोबाइल के चिनीला। और मोबाइल वगैरह आदमी मैंने एक छीन कर समय भी नहीं, खाली नहा एक जन हर मोबाइल के ले ले जाए ना, या तो कुछ भी करे जन हर मोबाइल के ले ले जाए ना। तो ये मोबाइल का डायरेक्ट जो इफेक्ट होते बॉडी में, ये भी एक ठो डेथ कर कारण है के। तो ई अर्ली डेथ के रोके के लेकिन हमरे के का कदम उठाए के चाहिए? हमने जब सब्जी किने के जाए, सब्जी में बाजार में हले हमरे के देखे के लिए कि तो ऑर्गेनिक है कि नॉन ऑर्गेनिक है के, ते देखे के हमरे के। और हमरे के ई जे मीट मछली जे भी है हमरे मन सेवन करेला, से कर मात्रा के हमरे कमती करे के पड़ी हमरे के और ओके वेजिटेबल से हमरे के लेवे के पड़ी और रेगुलर हमरे के एक्सरसाइज करे के पड़ी। बॉडी के बहुत सारा एक्सरसाइज के दरकार पड़ेला। अगर हमरे मन समय नहीं पावी थी एक्सरसाइज करे ले, कम से कम हमरे स्किपिंग करे सकीला, घरे खड़े खड़े स्किपिंग करे सकीला, या तो हमरे घर भीतरे वॉक करे सकीला। लेकिन बॉडी के तनिकुन एक्सरसाइज का दरकार पड़ेला और रेस्ट का भी दरकार पड़ेला। और रेस्ट के बाद अगर मैं कहबू होले, आदमी के सही समय में सुते के दरकार है और सही समय में उठे कर भी दरकार है। अपन वर्क शेड्यूल जे है से के डिवाइड करे के पड़ी, भाग बांट करे के पड़ी। ई टाइम से ई टाइम में काम करबू, ई टाइम से ई टाइम काम करबू, मैं हाली काम बस सिराई, ई काम कर मैं काल करबू। ई किस्म से रूटीन बनाए के पड़ी, रूटीन बना के चले के पड़ी। और जितना भी टॉक्सिन्स मना है, जेके मैं कहबू कि अल्कोहल्स मन हो गलक, टोबैको मन हो गलक, टोबैको पे मैं एकरे में जोड़त हो, एकर सेवन के हमरे के धीरे धीरे अगर केहू कारण है कि आस्ते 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 ई चीज़ से निकले के जरूरत है। काले सबकर जिंदगी एक ठो इम्पोर्टेंट पार्ट है के और सबकर घर में सबकर परिवार होवेला, परिवार में प्रत्येक व्यक्ति बहुत बहुमूल्य होवेला। तो प्रत्येक का जिंदगी कर और सबका दूसरा कर अपने घर का जितना रिलेटिव से जिंदगी से जुड़ल होवेला से कर, लेकिन अपने के आदमी के दायित्व लेके पड़ी। जेने हम अच्छा खाबू पीबू, अच्छा एक्सरसाइज करबू, अच्छा से निंदाबू, रेस्ट करबू, मोर काम में टाइम में करबू, हर में हेल्दी रहबू, स्वस्थ रहबू। और अगर मैं स्वस्थ रहबू तो मोर परिवार का आदमी भी स्वस्थ रही, मैं सब कुछ ठीक ठाक से करे सकबू। अगर आदमी कर भीतर में ई चंदन के आनाल से ऑटोमेटिकली हमरे कर ई चीज के हमरे मन ठीक करे सकब। साथ साथ हमरे के याद करे के पड़ी, कभी भी हमरे के छोटी मोटी बीमारी हो जे हले हमरे मन दवाई फटे किन के नहीं खाब, पहले हमरे कंसल्ट करब डॉक्टर से, हेल्थ सेंटर में जाब। अगर छोटे मोटे बुखार एक दिन का लेकिन है कि हले हमरे के ओके माने तुरंत ही हमरे के मेडिसिन नहीं लेके चाहिए। कोशिश करे के पड़ी कि जड़ी बूटी हमरे के बहुत सारा चीज़ मिलेला आजकल, आजकल नहीं, पूरा आगे से मिलत रहे वो जड़ी बूटी के से। नीम के पते रस के पीस के पियल से बुखार उतरेला, या तो कुछ पते मन होएल जेके घर कर बुढ़िया मन या नाना आजा मन अच्छा से जाने ना चीज़ के, हमरे के ओके ऊपर हमरे के तनिक ध्यान के देके पड़ी। इमीडिएट हमरे में दवाई कंज्यूम नहीं करब। और जिन को दवाई के आदत लाग जाए, से उनके याद करे के पड़ी कि मोर का एक्टिविटीज करबो हले मोर दवाई के लत को छुटी, क्योंकि हमरे के अडॉप्ट करे के पड़ी। और जे हमरे मन जे तरीका से अपन लाइफ के हमरे जिए थी, से तनिक चेंज करके ओके सिस्टमेटिक रूटीन वाइज आने के पड़ी, हले हमरे मन ई रूटीन वाइज ई प्रीमेच्योर डेथ के हमें रोके सकब। और एगो मुझे चोट कहे चाहबू, सेटा है कि एकर हमरे में जानी थी कि प्रत्येक गांव इलाका में ई जे एडल्ट्रेटेड जे अल्कोहल है के, ई एखन दूरा दूरा तक चल जाए। जैसे मैं हमारे बहुत सारा इलाका में देखो, बिहान बिहान बोरा में बांध के लेके ना, पूरा सजाए के, बोतल के सजाए के लेके ना, हुआ कोनो प्रशासनिक बिहान करी जांच पता करे कोनो आदमी नहीं के हुआ और ढिक जाते हो और रिलायबल रिसोर्स पर्सन के हाथ से ही वो सब चीज चल जाएला। और गाँव का आदमी मन अवेलेबल है कि वहाँ बाकी मिले थे, अंधार राती जाल से भी मिल जाएला, उके खाते हैं, ये नहीं देखते हैं कि खाल बाद में मोर पीछे का हो सके। तो ये सब चीज, ये जे नशा कर जे ठेका माने कि बंद होके चाहिए। सब चीज वो जगह में अवेयरनेस का दरकार है। और मैं और एगो चीज के मैं जोड़े चाहूँ रोरे कर से है कि जितना कि यहाँ एनजीओ मचा है, कि गवर्नमेंट का छोटे छोटे बॉडी मन है, इमन के एक ठो इनिशिएटिव ले दरकार है। एकर अवेयरनेस एक ठो दरकार है और इके गांव गांव में जाए के, घर घर में जाए के, यानी हर सोसाइटी में एकर अवेयरनेस का दरकार है कि काल को स्वस्थ रहा, काल को अर्ली डेथ के हमें रोकब, का करे के चाहिए कर। लेकिन हेल्थ टिप्स ई गाइडलाइन में के देवल से ऑटोमेटिकली मोके लागेल कि हमरे मन ई अर्ली डेथ जे रेट जाते, रेशियो जाते, से हमरे कंट्रोल में आने सका। बहुत बहुत धन्यवाद रोगे के हमरे के एपिसोड में आवे के लिए। और दर्शक मन से कहे के चाहून कि हमरे के अपन स्वास्थ्य के ध्यान रखे के लागी और अर्ली डेथ कर गति के रोके के चाहिए। दर्शक मन से अनुरोध करत हो कि हमरे के यूट्यूब चैनल के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करब। साथ ही नीचे देवल ईमेल आईडी में रोगे मन के सुझाव के अवश्य देव। धन्यवाद।